ना तो राजी हो रही थी रामरती, बेचारी का कोई कमाई का जरिया कोन था। अर इब छोरा लाग गया, न्याल होगी। हैं, रांड लुगाई इतने दुख काटे सै। अर देख, खुशी का ठिकाणा ही कोन था। घरां लाडू दे के गई सै। लाडू खाणे के? तू कित तै ल्याई? गाम में बंडण लाग रे। वो उसका रामरती का छोरा लग गया सै। बेचारी विधवा लुगाई थी, अर पढ़ा राख्या था छोरा चोखा, नौकरी लग गया सै। 25,000 टाबर लागे हैं, सरकार तो बढ़िया है यार। हाँ, सारे इस गाम में तो ना लागे ना। किते न किते तो लागे हैं, 25,000 टाबर लागे हैं, और जिसने मेहनत करी है, वो लागेगा। हाँ, एक बात तो सै, इबकै सरकार ने पूरा जोर दे राख्या है, ना तो कोई रिश्वत, ना कोई खर्चा, बाळक पढ़ाई करो अर नौकरी लागो। तो इसी सरकार तो अच्छी हो सै, जो बाळक पढ़ेगा, टेस्ट पाड़ेगा, वो ही लागेगा। हाँ, बता। ये बात तो सही। अपणा तो यो कृष्ण सै, यो प्राइवेट लाग रह्या है, जे जनक नै सरकारी मिल जाए ना, तो गंगा नहाए हो जावां। तो यो भी लाग जा रे, इसने फार्म कोनी भरे थे, इसने पाछै भरे सै। आ जाएगा इसका भी नंबर, क्यों भूंडा मुंह करे है? न्यू सै लाडू आप ही बांट द्यां आज। आपां तो डीजे बजवावां। बाबू। आ जा भाई। आ जा भाई। मैं ऑनलाइन लग आया हूँ सरसम का पलेवा करण खातर। जै दिन में तेरा टेम लागे तो पलटी कर दिए, ना फेर मैं देखूंगा, किसे ने कहूंगा ना, मैं पलटी कर भाई, क्यों दिहाड़ी लगावे, मैं पलट आऊंगा। मैं चाल पड़ूं गेले। और के? अरे बाबू, एकला ए बदल्या होगा, मैं इब पलेवे में जोड़ राखी है, न्यू सै कोनी, बड़ी फसल हो रही है, बदली कोनी जा। अरे एकला सो बेअकला, मैं भी चली जाऊं गेले, दोनों जणे लागे तावले बदल देंगे। ठीक सै माँ, तू भी जाइए खेत में, बढ़िया है सै, दोनों जणे तावले बदल आओगे। दिहाड़ी आज 700 रुपये लेगा। फिर मन्नै दे दिए 700 रुपये। सारे तेरे हैं। तन्ने के नाटै है माँ बाबू? बता। अरे मैं तो मजाक करूँ बेटा। रोटी राटी बना दी के मधु ने? हाँ, बना दी होगी। बाबू कॉलेज में जावै था, रुपये दे देता 500। इसने दे रुपये, के बेरा कुकरे सूता आ जा तो। तन्ने भी देंगे भाई 500 रुपये। वो कुर्ता ही कोज में टंग सै, उसमें घल रहे सै, ले लिए उड़ै बैठक में। ठीक सै, मैं जाऊँ हूँ मैं कॉलेज में। ओके। और आज तू भी लेट हो रहा है, के करण लाग गया था? ओ भाई, लेट आँख खुली आज मेरी। जागे कोनी आवे, रुक्के मारे जाऊं, उठ ले रे, उठ ले रे। हमने चेत करया कर उठण का, इब तेरा आळस ना टूटेगा, और तो कर कामयाब होगा भाई। और ध्यान तै पढ़्या कर भाई, इब देख सारा गाम में खुशी की लहर चाल रही सै आज। देख कितने टाबर लाग गए सैं। ठीक सै बाबू, जाऊँ मैं, लेट हो जाऊँगा फिर। इब मैं भी तेरा सपना देखूं सूं, मेरा छोरा कद लाग गया। लाग जाएगा ऊं भी, रात ने वारी तक पढ़ै था, ज्यां तक कोन जाग आवै। देख ले, अपणे गाम के 13 बाळक लाग गए। और तो इसने अरे वो फार्म भर रखा होता। तेरा रामरती आळा ने कोई भी न्यू ना कहो था, वो लाग जाएगा। तो मैं दिन रात पढ़्या करता, मेहनत करया करता, मेहनत करणिया बाळक तो लाग जाएगा। सै तो शरीफ छोरा भाई, फेर न्यू है, उसकी माँ की मेहनत करी, आडी आ गई आज। चलो बढ़िया सै, उनके भी हालात सुधर जाएंगे। और ना गरीब, बेचारे गरीबी में रहे ही। गरीब एक सरकारी नौकरी तीन पीढ़ी सुधार दे सै। सही है बाबू। हाँ। ये मैं रोटी राटी खा ल्यूँ हूँ, नहा धो ल्यूँ हूँ, मैं फिर जाऊँ हूँ ड्यूटी पर। खा ले भाई, तेरा भी टेम सै, वा ट्रेन लिकड़ जाई ना फिर। हाँ। तड़कै बखते गया था यो भी खेत में। बताइयो, कंपनी आळा काम संभाळा, एक दो दिन की छुट्टी मिलै सै, आते ही खेत में चल्या जा सै। ठीक सै, काम लागे रहे ना बाळक, तो बैल में ना बड़े ना। आजकल के छोरे देखे कोनी, गळियां में पड़े भावैं सैं, कोई दारू पिए, कोई सुल्फा पिए, महफिल जमाए, न्याल हो रहा सै, सुरग में पैर सैं तेरे तो। इसी इज्जत सै ना, कौण पूछे फिर उन गाम में? इब अपणा जनक ना जनक जनक हो ही रहा सै। हाँ, या तो सही। फिर किसे का ब्याह हो, सब तै पहला जनक का न्यूंदा आवै सै। इब लाडू खाओगा कि रोटी खाओगा? हम तो लाडू ही खा लेंगे, खुशी की बात सै कि टाबर लागदा अच्छा। न्यू कह मत या कहूँ, या परमात्मा इसी इसी सबकी सुणे। सबकी सुणेगा, चिंता ना करे। घाल ल्या तो जा। ल्याऊं, फिर खेत में चाल पड़ांगे फिर। और? और के? ठीक सै, कोई बाळक लाग गया तो अच्छी बात सै। अपणा दोनों ने काम आ जाए, पढ़े सैं, लिखे सैं। स्याणी। हाँ जी। रोटी बना दी के? रोटी ना बनाई है बे, आटा तो गूंद राख्या है और सब्जी भी बना राखी है। अरे फिर मैं लेट हो जाऊंगा। किते लेट ना हो, तावळी बना दूंगी, नहा धोगे इतने। ठीक सै, मैं नहाऊं इतने तू रोटी बना दे, फिर रोटी खा के तावळा ड्यूटी पे चल्या जाऊंगा। बना के तो रोटी मैंने नू ना धरी, मखा ताती एक आधी फालतू खाई जागी। अरे फालतू फूलतू तो छोड़ तू, बस तू बना दे, आज मैं पहले ही लेट हो रहा हूँ। क्यों, क्यां में लेट हो गए? आप तो बखत ही उठ लिए थे, मेरे ख्याल तै 4 बजे। अरे उठ तो मैं 4 बजे लिया था, 5 बजे तो मैं खेत में चल्या गया था, फिर लाइन दूसरे खेत में ठाक ल्याया सारी, उसमें टेम लाग गया, दो दो नोजल ठाक ल्याया। फिर एकले दुखी क्यां तै होए आप? जनक नै गैल ले जांदे, घरां ए तो था वो, तावळा काम बण ज्या। अरे उसने तो कॉलेज में भी जाणा सै, ज्यां तै ना ले गया, मखा कदे मेरे चक्कर में लेट हो ज्या वो। फिर जाणा तो आपने भी ड्यूटी पर था। अरे मेरा तो चाल ज्यागा, मैनेजर सै वो, जाण पिछाण का है थोड़ा, 10-15 मिनट ऊपर नीचे चाल ज्या है। ठीक सै तो ये बातां में लेट ना करो, नहा ल्यो, मैं रोटी बणाऊं। ले, मैं नहा ल्यूं, इतणे तावळी सेक दे। ठीक। मधु ए। हाँ माँ। ए बेटी, थोड़ी सी चाय बणा दे, फिर हम घेर में जावां सां, मैं अर तेरा बाबू। अर वो किरसन न्यू कह गया था, लाइन बदलणी सै, फिर हम खेत में चले जावांगे। माँ, मैं आपकी चा घेर में बणा के ले आऊंगी, एक बार रोटी बणा दियो उनकी, वे लेट हो रहे हैं ड्यूटी जाण खातर। कोई बात ना, फिर घेर में ल्यावै ना तो दो रोटी ओड़े ले आइए, खा के न्यू उनकी न्यू लिकड़ जावां खेत में। ठीक सै माँ, ले आऊंगी। और के, उल्टे आवांगे, घामड़ा ए होगा। तो मैं न्यू करूँ, खेत में चाल पड़ूँ मैं भी थारे गेल। ए बेटी, घर का काम घणा ए सै तन्नै, एक आदमी नै सामड़ै कोनी घर का काम। माँ, घर का तो मैं निमटा ल्यूंगी, उड़ै एकले थम दुखी होओगे। मैं अर तेरा बाबू दोनों जावांगे, अर तेरा बाबू पै मार्केट रगड़ ली, अर मैं काम कम करूंगी, उस पै घणा करवाऊंगी, देखिए तू। बाबू पै इब कित काम बणैगा, बेचारे नै भतेरा कमा लिया, अर तू भी मजाक मजाक में सारा काम करवा ले है। ए ठीक सै, काम करदा रहेगा ना, तो हाड गोडे चालदे रहेंगे, अर मेरे लिए मजाकिया तो हांसे जा अर काम करे जा। फिर भी माँ, थम दोनों दुखी पाओगे, मैं न्यू करूँ चाल ए पड़ूँ थारे गैल, मैं बदलवा दूंगी लाइन। ए बावळी बेटी, ओड़ै किते धोती में उलझ के पड़ जाएगी, चोट लाग जाएगी, लेणे के देणे पड़ जाएंगे। अर हम काम करां सां इबे, चाल सै, अर काम करदे रहांगे, लोगां नै भी सुथरे लागेंगे। सारे काम लागै ना, जिबे काम बण्या करै। तू बणा ले सै देसी रोटी, अर ले आइए घेर में चा। ठीक सै तो माँ, चालो थम, मैं एक रोटी बणा दूँ, फिर चा बणा के लेके आऊँ। तावळी आ जी। अच्छा। सरका दे तावळा, तेरे पै तो उठै कोनी नी। ले ना। मन्नै तो ऊं जिंदगी के दिन पूरे करे सैं। ले, घल गई। चाल गई। देवेगा। बस सही सै। हट ले परां नै। तू तो गंठा सा भीज जाएगा तो समझ में ना आओगी के करूँ सूं। अच्छा, घाम सा पड़ै, सिड़क सी हो जाएगी। और कसर ए ना कोनी, सिड़क सी पड़ै। इब सरसम इसी बढ़िया जाम जाएगी इसमें। चाल, थोड़ी बार बैठ जावांगे, दूसरी लाइन और बदल जावांगे, इसनै भीज जाण दे एक बार। ये लाइट जाण का भी टाइम आ रहा है। घरां भाजण की लागी रहेगी, ताश खेलण की, सही बात थी। किसे ताश खेलूंगा, यो तो भरणा ए पड़ेगा, इस तो भीज जाएगा। अच्छा, एक बात तो सै, छोटा हा बाळक सा लाइन बदलदा सुथरा लागै मेरे गेल, माँ की सूं। सारी बार मजाक ना करया कर। सवेरे सवेरे छोरा देख कितनी दूर तै लाइन ठा के ल्याया सै, बहुत मेहनती सै। मेहनती तो सै ए, जब घर का आगा चल रहा है, देख कितनी दूर तै लाइन पाड़ के ल्याया है, पूरे जोड़ी है, अर ड्यूटी पे गया है, अर सांझ नै इसा है मनमाना धरदा है अपणे टिप्पण टापण, अर फेर न्यू कह खेत में चक्कर मार आऊं। ख्याल तो राखै ए सै, उसनै तो बेरा है, मेरा छोटा भाई पढ़ै है, नौकरी लगाणा है। हाँ, नौकरी लाग जा ना, तो दोनों बराबर के हो जा, अर सरकारी ठा जा, तो उस बरगी बात ए कोनी। पहर ले जूती, ना खुई जाएगी, उघाड़े पैर मेरे। इसी बात ना सै अपणी भी, कोई भी बात कोन्या। कित्ते कोन्या खुवै, अपणे खेत में कित जाएंगी। मैं न्यू कहूँ थी, उघाड़े पैर मेरे गेल भाजदा भुंडा लागेगा। सारी उम्र काट दी मन्नै खेत में, मैं कोनी खुया, जूती कुकर खू जाएंगी। ओ खू बड़ा जा। बता। जब मैं तो गेला हूँ, किते खू जा खामखा ए। बोझड़ा तळै बैठ गया तो खरगोश की ढाळ टोहे जाऊंगी, चाल। चिंता ना कर, तू जी होगी ना, तेरे साथ रहूंगा। अच्छा। भाभी, भाभी। हाँ जनक। वो मैं न्यू कहूँ था रोटी बना देती। रोटी? कित जागा तू? वो बाहर जाणा, आज पार्टी है ना। आज तो तेरी छुट्टी है ना कॉलेज की? कॉलेज की तो छुट्टी है भाभी, वो मेरे एक यार दोस्त का प्रोग्राम है, उड़ै जाऊंगा, तो सारे दोस्त आवां, पार्टी करेंगे। इन पार्टी पुर्टियां तो रहण दे, वा लाइन भी बदलणी खेत में, अर वा बाड़ी न्यू की न्यू खड़ी सै, वा कटैगी, जब तक आगे गेहूं बुएंगे। तेरा भाई एकला के के करेगा? वो दुखी होया रह बेचारा। तेरी एक आधे दिन की छुट्टी हो सै, उस दिन तू ये पार्टी करण चाल पड़ा है। तो भाभी, मन्नै भी जाणा जरूरी है, मेरे कॉलेज के सारे यार दोस्त आवेंगे, ना जाऊंगा तो वे ऊं बेइज्जती करेंगे, आया कोनी तू, खर्चे के मारी डरता। तू के तो तेरे यार दोस्तां नै दिखाण खातर खर्चा करेगा? अपणा ब्योंत देख ले ना जनक, पहले ए हाथ तंग रह है। भाभी, मेरा भाई कमावै है अर तू काहे टेंशन ले रही है? तू तो इसा रोब जमावै जणू तेरी कमाई लेता हूँ मैं। इसमें तेरी मेरी कमाई का के मतलब है? इस घर में जो कुछ भी है, सब अपणा ही है। भाभी, रोटी बणा तो बता दे उसी बात, ना मैं अपणा भूखा चल्या जाऊंगा। जनक, या अच्छी बात तो है ना तेरी। तो रहने दे। बेरा नी इसकै दिन पर दिन के हुंदा जा है, जमा ए ना सोचदा घर के बारे में। ये थोड़े से टिंडे हो रहे, ये कर दें सीधे। फूल जाए चुगले। बादलवाई सी हो रही सै, इसा टेम इतना बेरा बूंद की देर लगावा, भीज जाएंगी। तड़कन देखा खुल्या पाछा राम दिखा। एक जोटा खिंडा देण लगेगा, एक जोटा फिर कट्ठे कर देंगे। और नू भी 2 बज रहे सै, सवेरे घेरा तड़के 10 बजे सी। कपास तो अच्छी सै। 10 बजे का के टेम बांध राख्या सै? 11 बजे गेर दें तो। ठीक सै। जब कहोगा, जब गिरवा दूंगी मैं तो गल्ला ला के। मेरी तो आँख और दुखां सै, अस्पताल में दिखा के आणी पड़ेगी। शहद साथ घाल लिया कर, तो राख्या करे। शहद तो फुड़वा दे, पहले के जमाने का ही है, ये आजकल दवाई है तक होगा आराम। पहले के जमाने का ही तो फिर पहले आदमी क्यों बैठे थे? बावली बात करे। शहद वर्गी दवाई है कोनी नी। यो आँख का काम सै, जमा ए फुड़वाओगे। आँख्या में घाल्या करे शहद, पुराणे आदमी शहद राख्या करदे, दवाई आँख्या की कोई अस्पताल तो ये। माँ। हाँ भाई। देख ले मेरी भाभी नै तू। क्या हो गया? मैं जाऊँ था, रोटियां भी नाटगी। फिर आज कित जाओ था? आज छुट्टी सै तेरी। बाबू, छुट्टी तो सै, पर आज यार दोस्तां ने पार्टी कर राखी है, तो उत जाणा था। हाँ भाई, के करेगा पार्टी में जाके नै? खेत में घणे काम सै, और देख बाड़ी काटणी, पळे करणे, वो छोरे नै 2 दिन की छुट्टी मिले सै, वो सारा दिन खेत में काम करे, के तू भी हाथ लगा लिया कर, तेरे तो काम करदे ही घणा जोर पड़े है भाई। बाबू, काम वाली तो कोई बात कोन्या, काम तो मैं आगे कर दूंगा। ए माँ, तू ही बता, यार दोस्तां का प्रोग्राम, ना जाऊंगा तो वे बाद में मेरी बेइज्जती करेंगे, आया कोनी खर्चे का मारे डरता। भाई, इसे यार दोस्त राखणे की जरूरत कोन्या, और अपणे कड़े पैसे सै, तू खर्च करके आओगा इतने? ओहो, कितने के रुपये खर्च करया होगा? ये 200-400 रुपये लागेंगे। अब फिर हाण मेघड़िया में जाया करे है, इसने घोट के मार दे उरे। ये 200-300 नू ही दिखांगे, इसके भाड़े में काम आ जाएंगे। एक हफ्ता तो चल रहा कम से कम काम है। मुर्दे की बाल पाड़े हलवा ना होया करे, 200-300 बचाओगा, उसमें यो भाड़ा काम चलाओगा, और एक दिन चला जा के न्यू सै कोनी, आज तक काल हो सै। तड़के और कोई पार्टी बता देगा, फिर इसका यार दोस्त कोई भी रच जाएगा, न्यू कह दिया, "भाई, मेरे पार्टी में आणा है।" इस तरह पहले राम राम कर ले, भाई, मेरा टेम कोन्या, खेत में म्हारे घणे काम सै। ए माँ, मेरा बाबू नू ही करी जागा, तू मन्ने 500 रुपये दे दे। मेरी बात सुन, इब तो तेरे बाबू तै कर ले राम राम, अर ले चल्या जा, ले पीसे दूंगा, मेरी पिलसन में तो बच रहे, इनका कोई नहीं हो रहा, कोई नहीं, 500 रुपये बच रहे। ठीक सै माँ। तौला आ जाइए बेटा। आ जाऊंगा मैं तावला, जाऊं मैं। बिना रोटी खाए चल्या जा ना, रोटी कोई तो। क्यों दिए हैं 500 रुपये? क्यों सिर पर चढ़ावै सै इसने? हैं? घणा ना बिगाड़े इसने, ना छाती कै लावै इसने। सही कही है किसे ने, माँ तो भठियारी भी पाल दे बालकां ने, अर बाबू चाहे लखपति हो, कंजूस, इतना पढ़ाई पे खर्चा लगण ला रहा, एक दिन यो चल्या जागा, टोटा आ जाएगा तेरे। तो आज जे नाट जावा ना तो तड़का कौन जागा? यो फेर लठ काटेगा। रोज कोनी जाए बैठा यो, कदे कदास किते जांदा होगा। न्यू कोनी, अपन खेत में अपन काम कर ले, घणा है सै। कह दिया यार मैं। बाड़ी काट ले रे, वा बाड़ी कही थी मैंने इससे। फिर आगे करवा देगा। यो सारा दिन मेरे पर किल्ला, यो तो काट भी दे, मेरे पर काटा सै बूढ़ा आदमी पे। आगे काट देगा, कहन तो आगे। यो 8 बजे बड़ेगा, पार्टी बतावै सै, इनकी पार्टी तन्ने बेरा सै ना। ठीक सै, कोनी मानना तू मेरी, फिर जहाँ जा करी जी। 500 रुपये के दे दिए, 500 बात सुना दी। 500, 500 नू ही बना सै, एक मजदूर आदमी है ना, सवेरे जा सै। तो मेरी पिलसण के बने हैं, तेरी कमाई के ना दिए, सरकार देवे सै मने, अर बालकां खातर बर्तन ना देवे सै। ठीक सै, दिए थे पिलसण के। मधु। हाँ माँ। बाहर ना। हाँ बोलो। इतनी बड़ी ना हुई है जो घर के फैसले आपो ही लेण लगी। क्यों माँ, मन्ने ऐसा के कर दिया? वो छोरा बाहर न जा था, रोटी क्यां तै नहीं घाली तने? माँ, मैं रोटियां न कद नाटी, मन्ने तो नू कही थी, आज जनक छुट्टी है तेरी, तो थोड़ा बहुत काम में हाथ बटवा दिए। अच्छा, वो काम करेगा जब वह होगा। माँ, थारा बेटा ए कह के गया था, अक बाड़ी आला किल्ला खाली कर दियो, आऊंगा जब गेहूं बो दूंगा। बाड़ी आला किल्ला वो खाली करेगा जब होगा के? हम और रहे तीन जने, मैं रही, तू रही, तेरा बाबू रहा, तेरा काम सै रोटी बोना। न्यू नहीं पूछना, अक कौन कित जा सै। किसी बात करो माँ, आपके फिर भी बूढ़े हाड हो रहे हैं, वो जवान सै, तावला काम बन जाएगा। हाँ, मैं बूढ़े होंगे, तू तो जवान सै। तो माँ, मेरे तो एकली तै कड़ा काम बनेगा खेत का। हाँ, काम तो बचण की मारी तो तू कहवे सै जनक ने, अक तू खेत में चाल। माँ, जै इसी ए बात हो ने, तो मैं थारे तै कहूँ कोनी, अक मन्ने भी गैल ले चाल्या करो। फिर मैं लेगी कोनी सूं खेत में, घर आए रह सै। अरे सुन, तड़के वो नौकरी लाग जाएगा, जब रुपये घर में आओगे, अक न्यारे बरतेगा वो किते। ठीक सै माँ, तो मेरी कही होड़ी बात इतनी भूंडी लागी है, आगे तो ना कहूँ मैं किम्मे भी। भुंडी कोनी, हाण में कड़े जाया करे। के हो गया, एक दिन चल्या गया तो? तो माँ, एक आधे दिन की तो छुट्टी हो उसकी। अच्छा, तन्ने हिसाब किताब देगे ना, अर जब जागा वो, घणी दादी ना बने। रोटी तो पोई कोनी गई, मास्टरनी लागी, छुट्टी सै आज जाणा सै, आज ना जाणा। पो लेगी वे? हाँ, बनाऊँ। ना बनावे क्या ना, भीतरे बड़ी रहो, तेला भीतर आले कोनी सामड़े, टिक्के टुणके। बता, इसी के गलती कर दी मन्ने, जो माँ ने इतनी खरी खोटी सुणा दी मेरे ते। ये काली मन्ने भी गेहूं बुआणे सै, पर डीएपी मिलती ए कोन्या। रड़े काम हो रहे हैं, सोसाइटी में लाइन घणी लागे है। भाई, मैं तो सोसाइटी में तो ही ल्याऊंगा, लाइन में तो लागणा ही पड़ेगा। भाई, लाइन में सारा दिन खड़्या तो कौन रहा जा, बाबा भर के पां हो जा, लाइन की थोड़ी लागे सै, 5-10 किल्ले में लाइन लागे सै। भाई, अपने खातिर करना पड़े सब किमे, घरां तो कोई घेर के ना जाता। अरे भाई, धक्का में धक्का, धक्का में धक्का, और ऊपर यो माथा सूरज लागे भाई, के माले कर्म हो गए। हाँ, पहले तो नरी मिल्या करती, इबे पटमेड़ी पड़ गई है। इब पटमेड़ी हो रही है ना, इब ना मिलता तो लाइन में लागना पड़ेगा। हाँ, या तो सही है। और जो लाइन में ना लागेगा, उसने किसा डीएपी मिलेगा? और फिर टेम पर गेहूं कोनी बुएंगे, लेट हो जाएंगे। टेम पर छाया पड़दी हांडेगी, फिर इसने कोई उठा कोन्या। फिर के करेंगे? हैं? और मैं तो एक बात और कहूँ था। हाँ, बोल। तने कई रिश्ते करवा दिए, किते न किते जनक का भी करवा दे। नौकरी लाग रहा सै? भाई, नौकरी तो को लाग गया ना, छोरा फिर पढ़ रहा है, अच्छा नौकरी लाग जाएगा। अरे, किन्नू बावली बात करे सै। नौकरी आला का रिश्ता होता ही कोनी, और तन्ने बिना नौकरी आला का रिश्ता, भूल जा बात ने, नौकरी बिना रिश्ते कोनी। नू सै छोरा अपना लायक हो रहा, ब्याह द्यां रे। भाई, आपां तो ब्याह द्यांगे नहीं, पर छोरी आला ना मानता बात ने, वो तो न्यू कहे सरकारी हो। पे म्हारे छोरा में कमी तो कोनी, तो नू ब्याह दे, लांबा ठाडा सुथरा है, खूड भी सै किमे थोड़े घणे, नू तो सै कोनी भूखी मारेगा उसने। भाई, नौकरी आली सब तै बड़ी कमी समझे है छोरी आला, और से नौकरी लाग्या पाछे 70 कमी हो, वह कमी दिखे कोनी नौकरी लाग्या बाद में। बात तो तू सही कहा भाई, म्हारे कृष्ण देख ले प्राइवेट तो नौकरी लाग रहा सै, इस खातर हमने हांडण की जरूरत भी ना थी, और रिश्ता आ गया और मत कर दिया ब्याह भाई। भाई, वो टाइम दूसरा था, पहले जमीन ने बात चाया करते, आज से तेरे 50 किल्ले आते हो, रिश्ता ना करे कोई, नौकरी चाहिए। या बात तू सही कहा है, चाहे किल्ले हो, चाहे कोठी गढ़ी हो भाई, आजकल हो सै नौकरी आला का है, और नौकरी आला का चाहे खूड ना हो, इब जो सरकारी नौकरी लाग रहा है ना, चाहे सारी उम्र काढ़िया होगा, किल्ला ले लिया तो घर कोन बना, घर बना लिया तो किल्ला कोन लिया जा, आड़े तो 10 किल्ले हो, फिर भी रिश्ता कोन छोरा का देख। भाई, ये बात अलग सै। आज कई किसे बालक ते कोई काम ना होता जमींदार का। भाई, वो जमीन ने के सिर पर धर के हांडेंगे। करके तो राजी कोनी है, वो तो घणा है जा, हैं? अपनी देख कितनी उम्र हो रही है, इब भी सोचा हाँ, खेत में जा किम न किम काम कर लिया। भाई, आपां और डेढ़ थे ना, जब माँ बाप ने काम का लगाए थे, आपां ने लगाए तो हाथ कोनी, आपां ने बिगाड़ राखे सैं, इब किसका काम कर देंगे? हाँ, या तो सही है। आ जा, हुक्का पी जी, फिर आ जा, घर आ गया। ना, ना, मन्ने कित बाड़े सै, मैं घरां जाऊं सूं। जमा टेम कोन काढ़े भाई आज। भाई, टाइम सै ही कोनी। आ गया जनक? आ गया मैं तो। हाँ, तू क्या सोचे थी? रोटी नहीं दूंगी तो मैं भूखा रह जाऊंगा? दम बढ़िया खा पी के आया। दारू पी रहा तू? पी रहा हूँ। के तेरे रुपये पिए हूँ? शर्म कोनी आई तने? की शर्म है? और के मुंह लेकर बड़ गया तू इस घर में? अच्छा, कौन के कहेगा मने? पार्टी थी, पार्टी करके आया यार, दोस्तां गैल बैठ गए। जब बाबू ने तेरे भाई ने बेरा लाग गया, तू दारू पी के आया, के बीतेगी उनके दिल पे? इस घर में कोई किमे ना है मने, एक तू ही है जो मेरे ते जबान लड़ावे, और किसी न किसी दिन ने। जनक, के बोले है तू? होश में भी है? एक बार माँ बाबू के बारे में, तेरे भाई के बारे में सोच, कितनी मेहनत करके तने पढ़ाण लाग रहे हैं, और तू के करण लाग रहा है? उनकी उम्मीदां तोड़न लाग रहा है। उनकी तो बेरा ना उम्मीद टूटेगी कि ना टूटेगी, पर आज तेरी या जबान न तोड़ूं। जनक, के कर रही हो? तेरी भाभी है या? तू इसका गादा बनाया। शर्मा थोड़ी घणी। दारू पी रहा तू? ये सब करण खातर गया इस पार्टी में? तू नाटती नाटती गया पार्टी में। यार, सुबह ते मेरे गेल फालतू जबान चलाने लाग रही है। रोटी भी ना दी घाल के सुबेरी, भूखा गया हूँ मैं। भूखा तो लखणी गया है, आड़े रह रै, आड़े काम कर रै, दाऊं रोटी खाव रै, पर आड़े दारू कोन्या नै, दारू खातर गया तू पार्टी में। बाबू, मेरी गलती दिखे है, इसकी तो गलती दिखती ना। अरे के गलती होगी, के रोला मचा रख्या तमने? देखे ना माँ, बाबू ने थप्पड़ मारया मेरे इसकी वजह ते। तो सही मारया, के गलत मारया सै? दारू पी के आ रहा, घाल ली ने पार्टी में। ऐ मैं नाटूं था तन्ने, के करा जाके ना, आड़े खेत में काम कर लेगा। हाँ रे, यो काम करण गया था बेटा तू? माँ, उन बालकां ठंडे पिला दी घोल के, मन्ने ना बेरा पाट्या। तड़के के रखे पिया देंगी वो। तू मन्ने और ले चल, मैं भी पी आऊं रे। और फिर न्यू कह बोले मेरा मारी। तो माँ, तू भी इनका नहीं बोले है। ये भाभी ने मेरे ते रोटी दी ना, अर राती मेरे ते सुनाण लागी बेकार की बात है। अरे बेटा, मैं न्यू कोन कहंदी, दारू पियो या अच्छी बात सै के? कोई और भी पीवे है। रोटियां की तो तन्ने बता दी, तेरी माँ तो तन्ने नू ना कही, मैं गला दाबूं था। हैं? तो मेरे गैल घुले थी जब दाब्या है बाबू मैं। बड्डी है तेरे ते, हर बड्डी भाभी का सम्मान करया करे, नू थोड़ी सामी बोल पड़े। माँ, मन्ने तो नू ए कही थी, दारू पी के क्यां तै आ गया तू? माँ बाबू ने बेरा लगेगा, के बीतेगी उनका दिल पे, इसे बात पे गला दाबण चाल पड़या। तू असली बिघन की जड़ है, यो तन्ने बिगाड़ रखा सै और तन्ने सिर पर धर रखा सै यो। मन्ने के कहा इसने, न्यू कहे कि तेरी भाभी का मार ठा के लठ। फिर ये भी प्यार तै कह सी इसने, छो में कोनी आंदी। बराबर का हो रहा है और इसका ऊपर हाथ ठा दूं मैं। तड़का फेर पिया होगा, फेर ठाणा पड़ेगा। तड़का की तड़का देख लेंगे। तड़का देख लेगी। पड़ जा गुदड़िया में, जा। 500 रुपये तने काढ़ के छड़दणी दे दी इसने, और मैं नाटूं था, 70 काम आऊं अपना रे। तो मन्ने बेरा सै यो दारू पिया होगा। पिया होगा। मेरा सिर पर चढ़ कम से कम इसकी पढ़ने की उम्र सै, पढ़ लिख के मत नू सपना देखूं, मेरा छोरा नौकरी लागेगा, यो लागेगा नौकरी, देख ली बेपाला, ओला चालन लग गया यो। ओहो, एक दिन पार्टी में चला गया, यार दोस्तां में बैठ के ना घूंट मार ली, तो यो बस सारा भविष्य खराब कर दिया इसने। आज थोड़ी पी सै, तड़का घणी पिएगा, पियोगा, ठीक सै? क्या खातर पियोगा? पियोगा। जा रे, तू कर ले अपना आराम। माँ। देखिए, चाल कोनी आवे छोरे ने। सही कहा बाबू, जै इब्बे इसने टाइट नहीं करेगी ना, तो ये हाथ तै लिकड़ जाएगा, काल ने लेने के देने पड़ जाएंगे फिर। एक के फांसी दे दूं, बराबर का हो रहा, थारा का कितनी तो कही सै। फांसी तू म्हारा लगवाओगे एक दिन, मन्ने बेरा सै। ओहो, ये जमा इसने गालम गाल हो जाऊं। नू कोन्या अपना धमकावे। तड़कन पूछांगे, उतर जाएगी जी। तड़का भी ना पूछिए, तड़का भी 1000 रुपये दे दिए, जाया होगा पार्टी में, के फर्क पड़े सै? ठीक सै, कर ले काम, जा, पूछ कर ले काम है। प्यार तै बराबर का बेटा ने प्यार तै कहा करे, ठीक लेगा ही। बालक कोने प्यार तै कहोगी, यो कुलंग हो रहा सै। तू जा, मैं पूछ लूंगा। मेरा एक बात पीटने लागे तो पीटने लागे। सैनी, ले, ये के रुपये हैं, ये धर ले घरां, काम आ जाएंगे, जनक ने भी चाहते रहे हैं। आप तो इतना कुछ करण लाग रहे हो अपने भाई खातर, पर आप उसकी हरकत तो देखो, वो के करे अर के नहीं करता। क्यों, के कर दिया ऐसा उसने? मन्ने तो बतांदी आनी भी शर्म आवे सै। कल दारू पी के आ रहा था। दारू पी के? हाँ। जनक? और? किसी बात करे है तू? वो कद तै दारू पीण लाग गया? बेरा तो मन्ने भी ना था, मन्ने भी काल बेरा लाग गया जब दारू पी के घर आया। अच्छा, इतनी हिम्मत होगी उसकी? हिम्मत की बात करो आप, वो तो काल मेरी घेटी पकड़न चाला था, माड़े से उड़े माँ बाबू आ गए, ना तो के बेरा के का के हो जांदा काल। अच्छा, इतनी हद पार कर दी उसने। अरे मैं तो उससे इतनी उम्मीद लगा रहा था, दिन रात मेहनत करके, खेतां में कमा के, ड्यूटी करके, मखा मेरा भाई ने पढ़ा लिखा के बढ़िया नौकरी लगाऊंगा, और वो इन सब संगतां में पड़ रहा है, ये सब गुल खिलावण लाग रहा है। जी, मैं तो आप ते एक बात कहूँ हूँ, इब कुछ कोनी बिगड़ा है, इब संभाल लोगे ना उसने तो बात ठीक सै, नहीं तो हमें हाथ तै लिकड़ जाएगा वो। मैं बात करूंगा जनक तै। हाँ। माँ बाबू कड़े हैं? बाहर बैठे हैं। मैं न्यू कहूँ, मैं चोखा दूध। माँ बाबू, घर में इतना सब कुछ चल रहा है और थमने मेरे ताईं एक बार भी ना बताई। कम तै कम फोन करके एक बार बता तो देते मेरे ताईं। भाई, तै तो न्यू को बताई ना, तू और टेंशन करे रोड़े। अच्छा, मेरी टेंशन की खातर थमने मेरे ताईं के चाल रहा है, या बात छुपा ली? अरे, इसा के चाल रहा सै? वो छोरा माड़ी घूंट मार के आ गया, मार के न राम कहानी बना रखी। तन्ने तो माँ या बात इतनी अलग दे कह दी, अक वो छोरा थोड़ी ही घूंट मार के आ रहा है, आज वो थोड़ी ही घूंट मारे है, तड़कै बोतल पीवैगा, परसूं गाळां में पड़ता हांडैगा। फिर कह तो दिया था उस ती माणसां ज्यूं, और क्यूकर कह्या करै। धमका तो भतेरा सै भाई, ये मानैगा तो ठीक सै। तो तेरा बाबू न्यारा सिर पर चढ़ गया, सुधा जूती है। एक बात बताऊं, जै थाम दोनों धमकाओ ना उसनै, तो लाइन पर आवै, उसकी पढ़ण की उम्र सै, अर वो इब ताईं दारू पीण लाग गया। अर और तो और, आपकी भाभी पै हाथ ठा दिया, बतावै है। हाँ, हमनै तो कोई देख्या नी भाभी पै हाथ ठांदा भाई, भाभी कै और मन में होगी, अक यो चाल ज्यागा लिकड़ के, सुहाण कोनी। माँ, किसी बात करो हो आप? आज तै पहला ना कही मन्नै ये बात, अर मैं के झूठ बोलूँ हूँ? बाबू के स्यामी की बात सै, इन तै पूछ ल्यो। माँ, सही कहवै है या, जै इसनै दिक्कत होती तो आज तै पहली भी तो उसका सारा काम कर रही थी या, रोटी पोणी, लत्ते कपड़े धोणे। अर हम सारे जणे मेहनत करके, कमा के अर उस पै खर्चा लगावण लाग रहे हां। न्यू ही करते होंगे अक यो एक दिन पढ़ लिख के कामयाब हो ज्या। लेकिन तू जितनी ढील देओगी ना माँ इसनै, अर जितना इसका सपोर्ट लेओगी, यो उतना ही बिगड़ेगा। तू तो सही कह है भाई, या ए काम की कोन्या, या उसनै नोट काढ काढ के दे सै, न्यू कह सै मन्नै पिलसण मिलै सै। माँ, जै इसनै कामयाब करणा है ना, तो इस पै थोड़ा और ध्यान देणा पड़ेगा, ना तो हाथां में तै लिकड़ ज्यागा यो। भाई, मन्नै तो घणा ए समझाया सै, इब तू भी बैठ के समझा दिए उसनै अच्छी ढाळ। हाँ, जेळी दे दे इसनै, अर कर दे दोनों भाइयां नै आमा सामी खड़े। तो मैं के मारण की कहूँ सूं, मैं तो समझाण की कहूँ सूं इसनै। माँ, सही कहवै बाबू, या उम्र तो बिगड़न की होया करै, अर या सही रास्ते पर चालण की। अर जै ध्यान नहीं दिया ना जनक पै, तो उसकी सारी जिंदगी बर्बाद हो जाएगी। हम कोई दुश्मन थोड़े हैं माँ उसके, हम भी तो उसका भला ए चाहते होंगे। हम भी चाहवां हो पढ़ लिख के कामयाब हो ज्या, उसकी भी जिंदगी सुधर ज्या, इस घर के हालात भी सुधर ज्या। ठीक सै भाई। प्यार तै भी करी जा ये बात, वो उस तै न्यारी कानून और वो उस तै न्यारी कानून, गाबरू हो रहा वो, किम खा पी के मर जाएगा जब रह जाएंगे आड़ै, थारै नौकरी नौकरी रह जाएगी। यार ईमान तो बात सही ना, पहाड़ ना बणावै। मैं पहाड़ बणाऊं। ठीक है। एक दिन एक घूंट लेके के आ गया था, हमनै तो सारा घर में, गाम में पंचायत फेर दी। ठीक सै माँ, इब तो पी के आ गया, वो आ गया। आज पाछै थाम उसका सपोर्ट थोड़ा कम लियो। अरे मैं तो किमे ना कहूँ भाई, मैं तो माड़ी सी मेर ले लूँ ना, तो तेरे बाबू कै भी जलन हो सै, इस बहू कै भी जलन हो सै, अर तू न्यारी, तेरी न्यारी रह जाए। ये जनक की बड़की बात कहै सै, इन्हें के भूंडा लागै सै। समझा ले, उल्टी लेके पड़ेगी भाई। माँ का प्यार होया करै, लेकिन न्यू थोड़े सै अक बाळक नै बिगड़न खातर छोड़ दे, किमे भी ना कह। गलत काम करेगा, धमकाया भी जाएगा। मारे नहीं जाएंगे, समझा, इतना मान्या तो। हम तो कदे उल्टी संगत में पड़े ना बाबू, ओड हो लिए। भाई ना संगत में पड़्या तो कामयाब हो रह्या सै भाई। यो जनक बेरा ना कितै ही सै यार दोस्त ढूंढ ल्याया। अरे यार दोस्त तो नाश करावैं सैं। चल ठीक सै बाबू, मैं करूँगा जनक तै बात, समझाऊंगा। समझाइए भाई, भगवान जाणे उसके सोळे दिन आ जाए, देखां। छोटी छोटी बातां ना। अरे जनक। हाँ भाई। अरे कित जा रहा था तू? अरे प्लाट कानी गया। अच्छा, चल, मन्नै तेरे तै बात भी करनी थी किमे। बोलो भाई, के बात सै? मैं तेरा बड़ा भाई सूं और तेरा बड़ा भाई होण के नाते तेरे ताईं समझावण का फर्ज बणै है तेरा। मैं के सुणन लाग रह्या हूँ तेरे बारे में? के सुण ली भाई आपने? घर आळे न्यू कहैं सैं, कल तू दारू पी के आ रह्या था। वो भाई, यार दोस्तां नै कोल्ड ड्रिंक में पिया दी, मन्नै बेरा ना लाग्या। एक बात बताऊं जनक, टेम रहते जै इसे यार दोस्तां नै छोड़ देगा ना, तो बढ़िया रहेगा। इसे यार दोस्त कदे भी टेम पे काम ना आया करैं, ये सिर्फ बिगाड़न बिगाड़न के होया करैं। भाई गलती होगी, आगे तै ना होवेगी। भाई तन्नै एक बात बता दूं साफ, जै तू सही रास्ते पे चालेगा ना, तो मैं तेरा साथ दूंगा, हर एक मुसीबत में तेरे तै आगे खड़्या पाऊंगा। अर जै तू गलत रास्ते पे चालेगा, मैं तेरा बिल्कुल साथ नहीं दूंगा जनक। भाई एक बै कह दी गलती होगी, थम तो जमा ए बेबड़ा मान गे मन्नै। देख लिए, ध्यान राखिए इस बात का। ठीक सै भाई। ठीक सै, भी समझ जाएगा तो शुरुआत। कृष्ण कित जा रहा है? खेत कानी गया सै। दे यो कमाणा, एक हफ्ते की छुट्टी आ सै, देख खेत में जा लिया छोरा देख, हैं? खेत में बोआ होगा, बुआ होगा, या हो चिंता। एक कुछ ना देख ले, कॉलेज की छुट्टी भी हो ना, फिर भी खेत में जाए कोनी देखो। वो भी खेत कानी ए जा रहा सै। थम तो उसके गेल्यां पड़े रहो। माँ बाबू, थम मन्नै एक बात बताओ, इसा मन्नै के गुनाह कर दिया? के हो गया रे? हो के गया? भाई ने मेरे ते 70 सुनाई सै। एक छोटी ही गलती हुई थी, उसकी भी थाने भाई आगे बढ़ा चढ़ा के बात बता दी। ये कोई बात होवे के बाबू? बढ़ा चढ़ा के बता दी भाई, जो बात थी वा ए बताई सै। वो भी तेरा बड्डा भाई सै, उसते बतानी जरूरी है। उसने घर पे कितनी जिम्मेवारी सै उस पे, नू तो समझ। भाई, मन्ने तो किमे कही ना, ये सुसरा बू लाग रहे थे मणिये तागे पाउण ने। अर मन्ने कही थी, अक एक दो बात इसी भी होया करे, जो घर में किसे ते ना भी बताया करे, पर ना। माँ, मन्ने कोई जाण बूझ के ना पी वा दारू। यार दोस्तां ने कोल्ड ड्रिंक में पिया दी घोल के। अरे एक दिन के पी ली, थमने तो मैं शराबी घोषित कर दिया। और के भाई, तन्ने सम्मानित करां। अरे यार दोस्तां में बैठ के नू ही तो पीणी सीख्या करे, के जरूरी था नू मजाणा। एक बात और बताऊं भाई, यार दोस्त किसे ने कोनी प्यावै कोई, जब तक खुद की मन की मर्जी ना हो। थारी तो बाबू आदत हो रही है, कोई आदमी कितना ही भला हो, उसमें एक गलती दिख जाओ, उसकी सारी अच्छाइयां ने भूल जाओ सो। अरे। देख किसा दिमाग हो रहा है इसकी, इसका अच्छा ही कहवां हां, भला ही कहवां हां, इसने बुरा लागे सै। थामने कर रखा है दिमाग खराब इसका। बराबर का बालक हो ना, जब बाबू की जुत्ती बेटे के पैर में आण लग जा, जब उसने समझाण की जरूरत ना होंदी, बैठ के बतलाया करे, अक यो काम न्यू करांगे, यो काम न्यू करांगे ना। तम तो इसमें उलाहने तो उलाहने, सब किमे पाछे पड़ रहा सै। तू ही नाश कराओगी, देख ली चाहे बेशक। हाँ, मैं तो इसने नशेड़ी बनाऊंगी, रोज दूं सूं रुपये। फिर कह दी के जुल्म कर दिया। फिर मन्ने एक दिन 500 रुपये दे दिए तो के जुल्म कर दिया? और दे दे फिर इसने। होगी गलती, होगी गलती। छोरा बार बार गलती मानण लग गया, इरे फिर उसे बात ने फेर लिया बस। फिर बात तो बतानी पड़ेगी सारे आगे। तू छोरा आगे बता दे के बुरी कर दी। गाम में कह्या किसे ने, तो वो मार देंगे, हमारा छोरा दारू पीवे। तो उसने तो अच्छा है करया भाई, छोटा इसका समझाया सै, के बुरा करया उसने? समझा दिया नहीं भी। नू भुंडा ला तो लग ही जाएगा इसने। यो ही भुंडा लागे सै सबने। ठीक सै, तेरी तो बड़ भड़कण की आदत सै, करी जा। हाँ, तेरी तो कोनी होगी। तले तले बात इसी कह जा तू, अक समझ में कोनी आवे, सूधा का सूधा और बात की बात कह जा। जा भीतर जा, क्यों माथा मारे, जा। पता चला जा ये ताश खेलण ने। नू कोने, बालक ने अच्छी शिक्षा देनी चाहिए अपने, मेर ले लेगी जीभ के जीभ उसकी। माए। बोल। ओ, 1000 रुपया चाहिए था, 1000 रुपया दे दे मन्ने। क्या में चाहिए तन्ने 1000 रुपये? ए माँ, कॉलेज में वे कई काम करने हैं, प्रैक्टिकल प्रैक्टिकल के देने हैं। बेटा, ना तो मेरे पर रुपये, और जब मैं ये रुपये दे दूंगी ना, तो फिर तेरा वो ही काठ कोरड़ा रहेगा। किसी बात करे माँ, कॉलेज खातर चाहवैं मन्ने फीस के, प्रैक्टिकल है। तू भी उनका डालिया ये बात सोचे है, मैं खराब करूंगा रुपया ने। अरे मैं न्यू कोनी सोचती तू खराब करेगा, मेरे पास सही में रुपये कोनी बेटा। तो माँ मांग के दे दे भाई धोरे के बाबू धोरे। मैं तो कोनी मांगू, सब सिर ना होंगे मेरे। किसी बात करे माँ तू? तन्ने डर लगे इसा मन्ने लगे सै भाई। अरे मैं न्यू ना चाहूँ अक इस घर में कलेश हो। देख ले, तेरी भाभी पूछ ले, होंगे तो दे देगी। कर जा, तेरी भाभी पूछ ले रुपये। मांगे तो पीसे तो दे ना गे, और प्रैक्टिकल की कहूँगा तो वे समझ जाएंगे। इब तो कोई प्रैक्टिकल भी कोन्या, और माँ ने दिए कोन्या। यो काम करते हो। सही मोटे हाथ लाग गए। मांगा था 5000, 10,000 का जुगाड़ हो गया। और सारे ले लिए, बेरा ए ना पाटेगा। मेरा नाम तो आणा ही कोनी। मन्ने के बेरा, मैं तो घर ने रहा ही कोनी। निकल ल्यूँ, कदे कोई देख ना ले। बाबू, आज डीएपी आ रहा है सोसाइटी में, तो जाकर डीएपी ले आऊँ हूँ। वो तो भीड़ लागी पाओगी, पर मन्ने कह दियो सप्लायर ताई, मखा चार पांच कट्टे राख दिए भाई म्हारे तो, मेरा टेम कोन्या। लिया भाई, लिया तो सही। तू ही सारी बातां ही ध्यान रखा सै, वो बयान कड़ै बढ़िया रह, कड़ै नहीं, उसको तो भामा है कोन्या, कट्टे ल्याणे सै का ना सै, भगवान जाणे। तो के करूं बाबू, मन्ने सोचनी पड़े है, टेम पर खेती बोनी है कि ना। थोड़ी घणी भाई, वो भी तो सोच ले, वो भी तो घर का सदस्य है। ले ठीक सै, मैं जाऊं हाथ जाके। मधु। हाँ जी। ले न्यू कर, मन्ने वो पैसे दिए थे ना, उनमें तै 5000 रुपये ल्या दे, डीएपी ले आऊँ, इब तो आ रहा है। ले आऊँ। ल्या दे। भीड़ भी घणी माच्चै है भाई ओड़ै, बड़ी लाइन लग जा सै। बाबू, बुझे ना, माणस का माणस अड़्या खड़्या रह है, अर फेर भी सब नै ना मिलै, आखर आले तो बचे जा हैं। भाई की मेल मुलाजा ले जा सै, और कोई। ले। रपिये तो कोनी उड़ै। रपिये कोनी उड़ै? हाँ। कित गए रपिये? तेरे ताईं तो दिए थे मन्नै। हाँ, मेरे ती दिए थे, मन्नै धरे भी थे, पर इब देखे तो इब तो कोनी रपिये उड़ै। ए, कदे कित और धर दियो बेटी, दाऊं देख लिया। ना बाबू, ध्यान है मेरे। अरे कदे और किते न धर दिए हो, ध्यान कर ले दाऊं। ना, और किते तो कोन धरे। तो फिर गए तो भाई, घर तै पैसे कित जा देता वो। न्यू कित गए बाबू, घर तै रपिये धरे होड़े, आज ताईं तो इसी बात होई ना कदे। पर इब तो कोनी, चेक कर लिए मन्नै। चोळा पाट गया भाई, घर तै पैसे लिकड़न लाग गए। हाँ? माँ कित सै? बेरा ना, बाहर नै होगी माँ तो। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, पर बरसात के मौसम में मुझे पीने दो। जनक, अरे तू फेर पी कै आ रह्या आज? उस दिन कितना समझाया था, समझ में ना आई तेरे? हाँ। अरे, तै दारू क्यां तै पी गया है और पीसे कड़ तै ले गया तू? दारू वाला कने भी पैसे की कमी रहा करे। ए माँ, क्यों बावली बात करे है? तन्नै क्यों शर्म तार के धर दी पहले आज तू? हाँ भाई, तू नू कह था रे एक बै गलती होगी, यो के है? मैं कहूँ था ना, नू ही शुरुआत होया करे। इब तो या गलती नू ही होगी, अरे नू ही पीऊंगा मैं। हाँ रे, मैं तो तेरी न्यूए मेर लेऊं थी, मन्नै के बेरा अक तू ये काम करे सै। तू तो कॉलेज आला रास्ता ही छोड़ दिया और एक ही चाल पड़्या। यो ज्ञान इब देवै, पहली दे ले रे। ये पड़ी दीखी ना तन्नै? मैं तो किते ज्ञान देण दी नै। हाँ रे, अरे मैं दिन रात एक करके काले बळद के ढाळ कमावण लाग रह्या, खेतां नै भी संभालूं, ड्यूटी भी करके आऊं। किस खातिर? सिर्फ इस बात खातिर अक मेरा भाई पढ़ लिख के एक कामयाब इंसान बन ज्या। लेकिन तू, तू तो और राहियां चाल पड़्या। अरे ये कर्म तो हमने ना करे कदे, बाबू ने ना करे, तू कित तै सीखै रे? फिर इसने भी तो करना चाहिए ना या काम। इसने तो वो ही काम कर दिया जिस बात का डर था। बस। तो बीड़ी तक ना पी कदी। हो गया थारा सारा का। और कहने के मैं कहना है? के कहूँ तन्नै? बस तो बंद करो, क्यों बकवास करो? बकवास भी हमें करां सां। डट जा, तेरा भी हिसाब करूंगा। के बोला यो? तेरा बाप सै यो? तेरा भी हिसाब करूंगा। क्या हिसाब करेगा तू इसका? मैं थारी नीति नै जाणू हूँ, थारी नीति के है? अरे जनक, मैं तेरा बड़ा भाई सूं, यो सारा कुणबा तेरे भले खातर कहवै है तेरे ताईं। अरे है बड़ा भाई, चल। इसे इसे बड़े भाई तो बहुत देखे। बस जाणू मैं थमने अच्छी तरियां। थम सारे मेरी बाट देखो, कदी यो नौकरी लागे, कदी इसके रुपया बहस करां। जाना करूं मैं। जै इननै तेरे रुपया पे ऐश करणी होती ना, तो तेरे ऊपर अपणे रुपये नै पाणी की तरियां ना बहाते। तो मन्नै ना करवाणा थारा एहसान है, जै एहसान है करो तो रखो थारा पीसा नै, और रखो इस घर नै। आज चला जाऊं मैं इस घर नै छोड़ के, वरना मन्नै थारी जरूरत है। मुंह ना दिखाओ यो जनक थमने कदे जिंदगी में। अरे टाटा अंबानी, रहो। अरे, रोक ले उसने। जनक। जनक। अरे, रोक ले ना भाई, के बेरा कित पड़ेगा चक्कर खा के ना। के रोक ले माँ, सोधी में तो कोनी अगला, सुणता तो कोनी किसे की, आप आ जाएगा नशा उतरेगा जब। इब ना डटै माँ यो, इब यो और ही बातां मार रह्या है। अर वे इसनै प्याणी सिखावैं अर इसनै देख ले, आडी राही लेके चले गए। सही कहो भाई, मेरी ये गलती है, मन्नै सिर पे बिठा लिया रुपये दे दे के, पर मन्नै न्यू ना बेरा था अक ये कॉलेज खातर रुपये ना ले जावे, दारू पीण खातर ले जावे। अर मन्नै तो इसा लागे है, वे रुपये भी जनक नै काढ़े हैं। आ जाएगा माँ, नशा उतरेगा जब। ये आ जाएगा, यो म्हारी खराब माटी करवावेगा भाई। जनक। हाँ भाई। भाई, इतने दिन हो गए म्हारे तै पार्टी लेते लेते, कदे तू भी कर लिया कर। न्यू कर, आज बोतल खोल ले। भाई, मेरे धोरै के पीसे हैं, मैं कित तै खोल ल्यूँ बोतल? देख ले, हमेशा न्यू ही करै है यो। भाई, जब तेरा नंबर आया तो मेरे धोरै पीसे कोनी, फिर तन्नै म्हारे धोरै बैठ के पी बड़ी ली। तो भाई, पीणी भी तो थमने सिखाई है, मैं तो नाट्या करता पीण भी। जब तो पीण को टेम आता, जब गिलास नै न्यू लेकर न्यू कर लेतो गर्दन नै, अगले घाल दियो, कितनी घाल ली सी। अर न्यू काम ना चाले भाई जनक, पीसे तो प्याणी भी पड़ेगी। न्यू काम कोनी चाले जनक, तन्नै तो वो काम कर दिया, सबकी बारात में जीम लिया, अर इब न्यू कह मैं ब्याह ना करवाऊं। देख भाई, अपणे धोरै रुपये कोन्या, खामखा की बात ना करो मेरे गैल। किसका फोन है? हेलो। चाल पड़े के आप? हाँ, बता। तो न्यू करियो, आते टाइम दिवाली का सामान ले आइयो, आज दिवाली है ना। ठीक सै, ले आऊंगा। दीवे तो मैं ले आई, पूजा पाठ का सामान ले आइयो और रसोई का सामान ले आइयो। और के मैं मिठाई मुठाई ले आऊं? हाँ, मिठाई भी ले आइयो, थोड़ा जल्दी आइयो। और 1 मिनट। अरे ओ, कित तै ल्याची रुपये? प्याणी पड़ेगी ठीक सै। न्यू हाथापाई ना करे, ना हाथ मेरे भी हैं। अच्छा। ये है। तेरा म्हारा खा खा हमने अंगा दिखा है तू। बताओ। देख, देख। ओए, बचाओ, बचाओ। हटो मेरे भाई नै, हटो मेरे भाई नै। अरे, अरे, क्यों मार ला रहे हो इसका? हाँ? अरे भाई मन। तेरी देही में जी का भोरा ना रह रहा, पी पी के दारू हो रहा है खोखला। यो एक काम सै थमने। हाँ? अरे, अरे। कौन थे रे जनक ये? भाई, ये मेरे दोस्त ही थे। फिर ये तेरा मारे क्यों थे? मैंने हमेशा इनके धोरै बैठ के दारू पी है, अर आज ये न्यू बोले तन्नै दारू पियाणी पड़ेगी, अर मैं इन्हां नाट गया, मेरे धोरै पीसे कोनी, तो ये मेरे मारण लाग गए। अरे भाई, या तो बात हम तन्नै समझावां थे, अक आजकल के यार दोस्त इसे होवे हैं, जब तक उनका फायदा निकलता रहवे है, वे साथ रहवे हैं, जब उनका फायदा निकलना बंद हो जाए है, छोड़ के चले जाए हैं। भाई, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मन्नै माफ कर दे। कोई बात ना जनक, इब चल घरां चल। तेरी कामयाबी खातर तेरा भाई हमेशा तेरे गैल खड़्या है। तन्नै गलत रास्ते पे नहीं जाण दूंगा, तेरा ध्यान रखूंगा जब तक तन्नै कामयाब नहीं कर दूंगा, अपने पैरां पे खड़्या नहीं कर दूंगा। चल घरां चल। देख, घर के बेरा कोनी किसकी नजर लाग गई। दुनिया धूमधाम तै दिवाली मनावै है, अर म्हारा दिवाली का दीवा, घर का चिराग, न्यू कोनी बेरा किस हालत में कड़ै है। मन्नै तो पांच चार आदमियां तै पूछी, किसे नै ना बताई, बोले हमने तो कोनी देख्या। बेरा नहीं कड़ै जा रह्या, कड़ै नहीं। जिसका गाभरू बेटा घरां ना हो, उसकी दिवाली फीकी होया करे। किसनै दिवाली आवड़ै? और पटाखे बजाओ लोग, कद खुशी मनाओ। देख, म्हारै खुशी आ दिन छोरा घर नै जा रह्या है। किते रिश्तेदारी में भी फोन पर ना बात हुई है कि भाई ओड़ै जा रह्या है। फोन तो मिलाए थे, नाट गे, न्यू ल्याड़ तक कोनी आया। तो वार छोरा और तो धूमधाम दीपावली मनावां रे, क्या ही करण जी ना करदा। मैं तो पहले ही कहूँ थी कि इसके गेल्लै घणा ना पड़ो, के बेरा के कर जाएगा गाभरू बालक। तो अपना टाबर तो समझाया है कर, इब हमने न्यू बेरा यो घर तै लिकड़ जाएगा। लिकड़ जाया करे, न्यू थोड़ी, माँ बाप कह भी दिया करे। जनक। क्या हो गया रे इसका? इसके यार दोस्तां ने पीट दिया मायो। क्यों रे? क्यों के? उनकी पार्टी में शामिल होण खातर पैसे ना दिए, बस इस बात पर झुंझल में पीट दिया यो सारा ने मिलके। अरे मैं न्यू ही तो समझाऊं था, कोई किसी का यार दोस्त कोन्या। इब देख लिए तन्ने तेरे यार दोस्त है। बाबू, माँ, मन्नै माफ कर दो, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मैं थमनै समझ नहीं पाया, थारा बालक सूं। ना, ना। बेटा, पढ़्या लिख्या हो गए ना, इतना समझदार हो गए। अरे, इतनी बड़ी गलती कुकर कर बैठा तू, हमारे न्यू समझ में ना आंदी। किसी राही पकड़ ली तने। मैं बहक गया था दारू के नशे में। भाभी, तेरे ते बेरा ना मैं के ते के बोल गया। भाई, आज तू ना होता ना, तो ये मन्नै मार देते। मन्नै माफ कर दे, आज मन्नै समझ में आ गया बड़ा भाई के हो है। कोई ना। चलो, यो तो चोखा काम हो गया। दिवाली के दिन हट गए, फिर म्हारे घर में खुशी आगी। अर बेटा, इस दारू दूरू नै छोड़ के अर नए सिरे तै फेर जिंदगी शुरू कर। अर तू जो सामान नहीं ल्याया सै, वो अपना सामान लिया बेटा, धूमधाम तै दिवाली मनावांगे।